छोटो सो गजानंद जी हरगु चाले, प्रभु चाले, बड़ा बाप रो भूरी बेग, दही दूध गजानंद जी रा मुंडा में जा, गजानंद जी री वात, श्री कृष्ण री साख। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा, राधे राधे। आप मारी कहानियां रो मारो हौसलो बढ़ावो, पतो है सब जणा हुणो, पण लाइक और सब्सक्राइब करो तो ताकि मारो मन होरो रे, नवी नवी कहानियां लाऊं। देखो, कातक स्वामी आयो, एक डोकरी है, बूढ़ी है, कातक स्वामी रा व्रत रेवे, मीना रा आखा स्नान करे। राय दामोदर जी आवे है, अन डोकरी रे स्नान पछाड़ियो है, जो कटोरो खीचड़ी रो रखी जाए, जद डोकरी तो हांपड़ी स्नान करीन आवे, अन वो कटोरो देखे, अन खीचड़ी खाई लेवे। जदी है देखो, पाड़ोसी ने खटे कोई नी है। जद वा तो रोज है स्नान करीन आवे कातक स्वामी रो राय दामोदर जी, कातक स्वामी, कातक स्वामी तारा छाव में स्नान करीन आवे। भगवान आवे राय दामोदर जी, खीचड़ी रो कटोरो रखीन जान खाई ले। पाड़ोसी ने खट्यो कोई नी, डोकरी चूल्हो लगावे नी, कई नी, काती हांपड़े और अने खीदी खीचड़ी मिली ले, खाई ले, कई करे। एक दन रो समय हुयो, डोकरी तो हांपड़वा गई, पाड़ोसन छुपी ऊभी री है। जो कटोरो देख्यो है, कटोरो ले खीचड़ी रो, अन घर पाछे फेंकी दीदो है, घर पाछे फेंकी दीदो है। आज डोकरी स्नान करीन आई है, तो देखे तो वने खीचड़ी रो कटोरो लादो कोई नी है। अटी हो जे, अटी हो जे, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा कटोरा, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा बेला? बेला बोले कटोरा ने, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा बेला? होचती होचती डोकरी जटी निकली गई। अर वण खीचड़ी पाड़ोसन फेंकी है, जो पछाड़ी है, घर पाछे फेंकी, जो उन्ना दो फूल उगी गया है। राजो है, आज परकमा देवा सेज निकलियो है, रथ गाड़ी में देखी नजर पड़ी है, तो डोकरी रा घर पाछे दो फूल अतरा बढ़िया उगी रहा है, देखते नजर लागे जसा। तर राजो उतरियो नौकर चाकर ने, देखो भी दो फूल उगी रहा, लेन आवो। झट दो ही फूल लेन आया है, दो ही फूल राणी ने पकड़ाया, राणी हूंग्या, वणा रा ध्यान रही गयो। झट राणी रे दो कंवर वे गया है, कंवर व्या असा तो भी दोई कंवर बोले कोई नी है। अन बोबड़िया व्या है, झट है, घड़ी वत्ता, बड़ी वत्ता, बड़ा वेई गया है। जदी राजा रा सैनक है, आज रथ में बैठे ही उणाने चार याड़ी घुमावा लीजा बाग बगीचा में। अन अटी डोकरी फरी री वे लाकड़ी लई, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा कटोरा, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा कटोरा। राजा रा सैनक उणा छोरा ने लेन आई रा वे, छोरा झट बोले, ये री तेरी खीचड़ी, ये री तेरा कटोरा, ये री तेरी खीचड़ी, ये री कटोरा। अबे राजा रा सैनिक देखीन बोले, ई छोरा जनम रा तो है बोबड़िया। अन इन डोकरी ने देखीन रोज बोलवा लगा, रोज घुमावन आवे, रोज डोकरी बोले, कहाँ गया मेरा कटोरा, कहाँ गया मेरा बेला, कहाँ गई मेरी खीचड़ी? अने छोरा बोले, ये रिया तेरी खीचड़ी, ये री तेरा कटोरा। सैनिक बोली, राजा जी ने जैन क्यो, राजा जी, राजा जी, एक बात है, एक डोकरी के कहाँ गया मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा कटोरा? तो आपरा कंवर दोई जणा जवाब देवे, ये री कटोरा, ये री खीचड़ी। जद डोकरी ने बोले, का डोकरी, या कई बात है कि मूं कई जाणूं अंदाता, मारे तो है, आज कातक स्वामी रो नेम है, वरत रो, मारे खीचड़ी रखीन जाता, मूं खाई लेती, जो जणी दन नी मूं क्यूं, कहाँ गई मेरी खीचड़ी, कहाँ गया मेरा कटोरा? खीचड़ी बारने वकेरी रखी, जो वंडा फूल पछाड़ी लागा वेगा, जो है, जो हाँ फूल लागा, जो मूं तोड़ीन लायो, राणी ने हुंगाई दीदा, तो राणी रे दो कंवर विया, तो झटू ये, ओ हो, झटू डोकरी ने बुलाई है, डोकरी ने मेल में रखी दीदी है, के दोई डोकरी बोली है, के कई है, के तो कातक स्वामी रो फल है, कातक स्वामी रा दीदा लका पुत्र है, कातक स्वामी री आगन्या करो। झट कातक स्वामी री आगन्या कीधी, सब रेट पटकाई, सब कातिया हांपड़जो, राय दामोदर जी री पूजा करजो। देखो, ने पुत्रिया रे पुत्र विया, फूल वणे खीचड़ी रे प्रसाद रूप वे गयो, प्रसाद रूप फेंक्यो। वणी पाड़ोसन, पाड़ोसन तो वेगी रवे रोती, टिकरे फोड़ती, अन वंडे वे गयो है अन धन मोकरो, डोकरी ने मेल मिली गयो, राजपाट मिली गयो, ठाट मिली गयो, पुत्र है वंडे लाड़िया वो मिली गई, सेवा पूजा करवा लगा। सब कातक स्वामी रो व्रत रीजो, अतरो फल राय दामोदर जी देवे। वणी डोकरी ने टूट्या कातक स्वामी जैसा सबने टूटजो, लाइक सब्सक्राइब सब करजो। जो मारा आगे आगे कहानी केवा रो हौसलो बढ़ेगा। जय श्री कृष्णा राधे। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा, राधे राधे। कातक स्वामी री कहानियां कही रूँ, आपने अच्छी लागे तो आप लाइक और सब्सक्राइब जरूर करजो, क्यों मारो हौसलो बढ़ेगा। आप सब मारे मान राखी रहो, आप सब हुणी रहो, मन आगे बढ़े ही है, पण लाइक सब्सक्राइब जरूर करजो, तो आगे आगे नई नई कहानियां लावा रो मारो हौसलो बढ़ेगा। ए गुजरी, गुजरी रे बेटा रो हुई, जदे कई करती, गुजरी चाय दूध विलोवती, जदे बेटा रो ने क्यो कि मूं कातक स्वामी हांपड़ी रूँ, जा तू दही है, जो दूध है, जो वेंची न आ। जदी वा दही दूध कदी वेंचवा गई कोई नी। जदी अठी लुगाया है कातक सामे आपणी री सब पीपल पतवारी री पूजा करी री। काव बाई, था कई करी रा? के मूं पीपल पतवारी री पूजा करी रू, पीपल पतवारी पूजवा हूँ कई वेवे? के खोयो लको पति वेवे, बाहर ने गयो लको पति वे, वनो घर आवे, खोयो पुत्र मिले, अन्न धन रा लाभ मिले, अन्न मिले, धन मिले, लाभ मिले, लक्ष्मी मिले, पुता रो परिवार मिले, साईजी रो राज मिले। के वा जदी यो करवो अतरो फल मिले, तो मुई दही दूध हिंचूंगा। जट वा तो वेंचता आवतो कोई नी, टोयली वेती दही दूध पीपल पतवारी ने हिंची ने आई जाती। जाती यूं करता लका कातक सामी रा दन आई गया, मीनो वेवा आयो, अबे उजमणो आयो, कटु करे। कातक सामी ने क्यो, ओ कातक सामी, मूं कटु करूं, हाउजी रा छाने मूं दही दूध वेलियो, मीनो वेवा आयो, मूं पया कटु लाऊं? के जा बाई, यो दही दूध तू छड़ाई दी, जटू थारो उजमणो वेई गयो है। थारा सच्चा मन हूँ थे कीधो भाव भक्ति हूँ, तो जाय पत्थर मीनो वेई गयो, के अबे मारा हाउजी पया मांगेगा, कटू देऊं? के पत्थर कंकर लेई जा, डारी पत्थर लेई जा न गोलक में रखी दीजे। वा पत्थर कंकर ले लीधा है, अने गोलक में रखी दीधा है। अने के हाउजी क्यो, काय लाड़ी, मीनो वी गयो, दही दूध रा पया ला। क्यो हाउजी, आ लेन तो आई हूँ, पण गोलक में रखी दीधा है। जट हाउजी गोलक में हमारिया है, कंकर रा हीरा मोती वे गया, पाना पत्ता रा डारा रा जो अन्न धन रा लाभ वेई गया है। मोकरो वे गयो, काय बेटा रो अतरो कटू लाई? को हाउजी, मने दही दूध वेंचता आयो कोई नी। लुगाया है जो दही पीपल पतवारी हिंची री है, कातक सामी रो मीनो बैठ्यो हो। आज सब वटे कहानी किस्सा केई री, मूं तो जाइन बेई जाती, कहानी किस्सा हुणती। पतवारी माता ने पीपल माता ने हिंची ने आई जाती, तुलसा माता ने राई दामोदर जी रो नाम लेती पान जण आई जाती, स्नान करी छाने आपूं। क्या वे लाड़ी, अतरो पुन मिले कातक सामी रो, तो मुई है जो मने घाल दही दूध, मूं वेंचवा जाऊं। ओ हाउजी, कटे हाउजी ने बेटा रो कटे घाले के किनी, मूं केवूं जो कर। जदी हाउजी तो वेंचवा जाता ही या वेंची ने आई जाता, जाड़ो जाड़ो पथरो पथरो पतवारी माता ने पीपल माता ने हिंची ने आई जाता, संगति भेरी बैठती कोई नी, वने मीनो वे बेटा रो, थू यूं कर पया मांग। ओ हाउजी, हाउजी कोड़े कोई लाड़ी पया मांगे कई? के मूं केवूं जो कर। के जावा हाउजी, मीनो वेवा आयो, पया दो। जट हाउजी क्यो वा मूं लेन आऊं, जट लेन आए, पीपल माता पतवारी माता रोटे बेगी जाई। अने क्यो मने मीनो वे गयो। के भाई आगली भरी ले गयो तो पाछली ले जा, पत्थर कंकर भरी ले, डाली पर चाली। जट लाइन गोलक में रख्यो, जट बेटा रो ने क्यो मांग। का हाउजी लाया कई? खा जा गोलक में, गोलक में देखे कीड़ा मकोड़ा वेई गया। या का हाउजी यो कई वियो? ओ हो, ते बेटा रो जट हाउजी ने मत फेरे कातक सामी। के लाड़ी तू सतू नहीं, मूं वगर सतू नहीं, मूं देखा देख कीधी। थने तो कातक सामी टूटिया, मने टूटिया कोई नी। जटू ए जो how रो कीधो, जो सब करजो, how कीधो, कोई करो मती। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो, लाइक सब्सक्राइब जरूर करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।